ये है आम जिंदगी। ए दे, देवारी बर तो अभी अभी पोतवा रहे हों यार। तू समझा नहीं। अब अइसने नइ काहत हों गा, हाथ पीला कब करवात हस? हाथ पीला, वो तो मुंदरहा ल बाई डार जाथंव त हो जाथे भैया। कुछ भी कहिथस साले। मोर कहे के मतलब बिहाव कब करवात हस? बिहाव, ओ यार, खोजई चलत हे, लेकिन मिलत नइ हे। अरे यार, तोर बर मिलत नइ हे, मोर बर खोजत नइ हे। का होगे भैया? पतरी वतरी बांटे ला दूं। पतरी? पतरी भर ला बांटबे तैं रे, मैं डिस्पोजल, लाड़ू, बरा सब ला पोरसवाहूं कहत रहेंव बे। वाह, मैं तोर कन्यादान भी कर दूं बे। का? कन्यादान? अबे वो तो टूरा शादी होही का जी। अबे मजाक भी नइ कर सकंव बे। हाँ, ले न चल ना, ठीक हे, हमर तो इसने ताय यार। ले बताबे तो फोन लगा। हाँ, हाँ, जरूर भाई, जरूर, जरूर। आबे ना, हाँ, पक्का। ए, का करथस नीचे डहर बे? का हे भैया? चल, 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 चल। सोसाइटी जाए बर होही? अबे ओकर बर नो हे। हाँ, बर्तन मांजे बर होही, खाए होबे तेन धोवाए नइ होही। बताओ। ओकर बर नो हे साले, पहले सुन ले कर तब बोले कर। अंदर का का करत रहे तेला पहले बता मोला। अरे भैया, टाइल्स लगा हे नवा ए, त ठंडा ठंडा लगत ना, बने लगत। खटिया ल भी अच्छा हे भैया, आ तहूं सूतबे। या बे, उठ। का होगे भैया? ओ, मैं कहत रहेंव कि अतेक बर ढम ढम ले बाढ़ गे हस, त तोर बर लड़की वड़की खोजे ल चलते नहीं सीख के। इतनी खुशी। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। मैं काय कहत रहेंव भैया, तोर सारी ला। सारी ला? हाँ गा, तोर सारी भिड़ा देते त गा हमर पेट्रोल के खर्चा भी बांच जातिस। बात तो सही है। तो बिहाव माड़ गे कब के बे? ले, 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 तैं मन ल मत मढ़ा, चल, चल जाबो। कोनो काल के एक झन मोर समधी रहिस, तेनो दूसरा मेर भाग गे, हो गे गा। ओकर ले टिप टाप खोजबो न, त टेंशन मत ले ना रे भाई मोर। ले त बने असन खोजे भाई। हाँ। मेरे को जाना पड़ेगा। तैसने ह जाबे बे, बने एकदम टिप टाप दिखत, तैसने पहिन के जाबे गा, एकदम हीरो बरोबर। मैं तैयार होके आवत हंव, आबे। सुन ना कका, मोर लड़की देखे जाना हे, एकदम तबाही ढंग के कटिंग करबे मोर। हाँ। ओकर बहिनी का, ओकर डोकरी दाई पसंद कर ले। हाँ, मैं बाजीगर, सबसे अलग, सबसे असली, डिफरेंट कैलिबर। देखू, एक दिन भी मोर लिए गाना बाजही। अरे, कोन डाले गाना रे? कोन करे एडिटिंग ला रे? मैं करे हंव। अबे, देख के डाले कर गाना वाना ला, साले इमोशनल अउ फीलिंग के कोई कदर ही नइ हे मोर। बताओ। मैं अपन आइटम से बात करत रहेंव, त गाना एती तेती हो गिस, वही नाम से हरे। साले सब आइटम वाला हो गे। बात तो सही है। आइंदा से ठीक से डालबे। चल भग बे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साले, लेबे, लेबे। बस्ती के हस्ती नहीं गा, बस्ती के सियान कहिथे मोला। अच्छा अच्छा टूरा मन बर टूरी खोजे जात हंव। आज मोर भाई बर जात हंव, देखथंव कइसना मिलथे ते सारे ला। अभी नहीं आए। अरे मटमटा साले, के घंटा हो गे साले। का होगे भैया? हाँ, एक नंबर लल्लन टाप लगत हस तैं। मैं तो लल्लन टाप लगत हंव, लेकिन तैं कइसे पहिने हस गा? का? ड्राइवर बरोबर लगत हस एकदम। त गाड़ी तो मैं ही चलात जाहूं रे। तू समझा नहीं। ए गा, बस ड्राइवर बरोबर लगत हस कहत हंव। बढ़िया पहिन क्या? अरे, त बने नहीं दिखत हे? हाँ, हाँ, नहीं दिखत। टूरी मांगे जात हन, भीख मांगे नहीं जात हन। भीख मांगइया बरोबर कहि दिही नहीं फेर। सही कहा थे। जा, जा, आने पहिन क्या? ये बने दिखत का ये पैंट हरे दरी? आने पहिन क्या आ गा? समझता नहीं है यार। अब दिखिस बने रे। बने दिखत हे, लेकिन तोरे बर खोजे जात हन, तइसे लगत। मोर में तो तोर भाभी हवे साले, मैं काबर ओला धोखा दूहूं रे? मतलब रात भर हपाट हपाट के मार डारही मोला। अच्छा करही। चल, जाबो ना तोरे बर। मोरे बर जाना हे। ले चल। लड़की देखबे ना? मैं लड़की ल देखहूँ तो ओकर दाई ल देख लेबे, चल। ले चल न त। देखे हंव लड़की दूर शहर मा, बड़ा खूबसूरत हे। मैं लड़की देख के आंव भैया। साले, पहिने बर तो बने बने पहिने, कइसन भक्कम महकथस तैं रे। शर्म करो, भगवान से डरो। लगा। मस्त प्लान है। चल ना बे, कतेक मारत हस? चल। देख, कोनो हवय गो? वाह। तैं अगुवाबे बे। सारी गलती हो गई। हाँ, ले आवा, आवा, बैठा, बैठा। कैसा कोदू आदमी है यार। कइसे आना होइस सगा तुमन ला? ओ गा, मितान बताय रहिसे कि आपके यहाँ लड़की है, अइसे करके, तो आय हन बने दे मोर छोटे भाई ला देखवाय बर। लील बताय रहिस त ओकर दाई खेत डहर गे। हाँ, ले ना, हमी मन अगुवा के आ गेन दे। साले तकतका गे तेकर सेती ताय। गजब बेइज्जती है। के भाई हव गा तुमन? हमन हा दू भाई होथन गा दे, एक झन मैं, एक झन मैं, एकदम बेंदरा भालू बरोबर। नानचुक के तभो गदा गिरथे, लेकिन हमन एकदम साथ में रहिथन, एकदम मिल के। हाँ, भाई भाई होथन तब। ओ दिखते हे। कतेक पढ़े त तोर भाई हा? ए हा ना, 13 बजे से लेके 18 बजे तक पढ़े गा। बहुत पढ़े, बहुत पढ़े। मोर मान सम्मान ऊंचा कर दिस, मोर नाम रोशन कर दिस, बहुत बड़े बात हे। बहुत पढ़े। चल झूठ। कहाँ आजकल के लइका मन ला चेत नहीं लगाय, अतना पढ़े मोर भाई ह, कस गा। हाँ भैया। तैं का काम करथस जी? छानही मोहरा भूंजथंव गा मैं। साले फदित्ता करा देबे का नहीं? खंती कोड़े जाथे गा संग मा। बहुत मेहनती, बहुत मेहनती। तोर बेटी ल पोंस दिही, तैं टेंशन मत ले। कतेक कन खेत खार हे गुड्डू तुम्हार? हमर खेत खार हे वो। मैं बताथंव ना भैया, हमर खेत खार ला कहे बबा, हमन गांव के गौटिया कहात लागय, ओकर बोर बारी के बीच में जो खेत हे ना टेपरी, तेन हमर हे गा। अरे बाबा! हाँ, देख, बने कहा मोर भाई ह, का झूठ लबारी मारबो हम? हाँ। साले तू। लाओ नोनी पानी ला, सगा मन आहे। आ जाओ गा, छइहां म ओती घाम आगे। हाँ, आ गे रे भाई, चल। त लड़की ल बलाते गा, देख लेती थोकन। आ नोनी। ले त महूं कहीं पूछ लेथंव, है नहीं? हाँ, ले न पूछ लेंगे। कहाँ तक पढ़े हस नोनी? आंगनबाड़ी। त का कर लेथस नोनी? नहाथंव, खाथंव, सुत जाथंव। त ले चल न, ठीक हे, लेकिन हमर घर गोबर कचरा करे ल पड़ही। वो कर लेबो। अउ हाँ, रुक गा, महूं ल बात करन दे। सही बात है। ले का बात करा ले तोर भाई ला। मैं अकेला में बात करहूं गा। ले जा। लेवा गा, एक कुरिया जावा दोनों झन। अउ बताओ, ओढ़ानी पाती लुआ गे? नाने चन हे यार। के बहिनी हव? दू बहिनी। त ते छोटे हस? छोटे हव। तोर जीजा हे? हाँ। जीजा हे? एकर मतलब साली आधा घर वाली हे वो। क्या सोच है रे तेरी? ऐसे करे। त तोर जीजा कहाँ रहिथे? गाँव मा। त मैं पसंद हंव? पसंद हे, लेकिन तोर फुट्टे आँखी नहीं सुहात। ले कोई बात नहीं, नहीं सुहात होता। अउ वैसे भी तोला गर्लफ्रेंड नहीं दुल्हन बनाहूं, तोला गर्लफ्रेंड नहीं दुल्हन बनाहूं। हमर घर में लेके तोला बर्तन मंजवाहूं। मैं पसंद हंव ना तोला? हाँ। शादी करबे मोर से? हाँ। लेकिन मैं तोर पाँव आके नहीं लेगंव। हाँ। ले। ठीक हे भैया, लेकिन बोल दे कि शाम ले बताबो। ले चल ठीक हे, पसंद आगे कहाथे, लेकिन सांझ ले बताबो। ले सांझ रात ले बताबो। हाँ, ले चल। ले निकला। निकलथन, चल ठीक हे। अउ नाम पूछेच रे। मैं तोर नाम ला पूछे बर भुला गेंव। का नाम हे तोर? सरोजनी। का नाम बताइस रे? सरोजनी। बने नाम तो बने लागत, लेकिन थोकन ऊंच पुर कम हे, तभो ले जमही जोड़ी हे। बना लूं मैं। ले, चलाबे गाड़ी ला।